बोलिए समस्त दानदाताओं की। आदरणीय श्रोता संत समाज, आइए आप सभी का मैं पुनः उस ध्यान एकाग्र करना चाहूँ। हम चर्चा कर रहे थे ब्रह्मचर्य आश्रम, गृहस्थ आश्रम, वानप्रस्थ आश्रम और संन्यास आश्रम। ये कहते हैं गृहस्थ आश्रम में जो दाम्पत्य के साथ, पुत्र परिवार के साथ जो जिंदगी निर्वाह करे, निसंदेह वो गृहस्थ आश्रम है। उसके बाद कहते हैं वानप्रस्थ आश्रम। वानप्रस्थ आश्रम का चीज हे, विचार करके देखथन। जेन राम राज्य में होवत हे, वो का चीज हे वो ह? भाई, पहिली के राजा रानी मन ह बेटा ला राजगद्दी सौंपने के बाद वन में जाके भगवान के याचना करे, भगवान के आराध्य करे। हम मनु अउ शतरूपा के अगर कथा ला देखन, तो जब मनु अउ शतरूपा अपन बेटा ला राजगद्दी ला देने के बाद, राजगद्दी सौंपने के बाद, बोले जंगल में गए, जाने के बाद भगवान ला प्राप्त करे हे। अब इही बात ला रावण ला घला समझा रहिस हे माता मंदोदरी हा, लंका कांड दोहा क्रमांक 6 में क्या बोले, रामहि सौंपि जानकी नाइ कमल पत माथ, अउ सुत कहूँ बन जाय भजि कह रघुनाथ। कहते हैं कि हे स्वामी, हे प्राणनाथ, आप अपने बच्चे को जो राजकाज हावय, वोला सौंप के आप वन में जाके, जंगल में जाके भगवान के आराध्य करो। जेन बात के वर्णन होवत हे, अउ संन्यास, जे व्यक्ति संन्यासी ले लेथे, त कहते हैं वर्णाश्रम निज निज धर्म निरत वेद पथ लोक। वर्णाश्रम जे, ये चार वर्णाश्रम के वर्णन होता है, वो अधिकार से बोले हे दिनचर्या जी रहे हैं। कब? जब राम राज्य आगे तब। राम राज्य लाए बर न जाने कतका अथक प्रयास होइस होही, कतको प्राण ल त्यागे हे वो राम राज्य लाए बर। भाई, राम राज्य लाना कोई साधारण बात नहीं हे गा। गोस्वामी तुलसीदास जी चौपाई हे, पंक्ति भी लिखते हैं, क्या सोच रहे हैं विप्र जो वेद विहीन, तजि निज धर्म विषय तपहीन। कहते हैं क्या, त्रिकालदर्शी गुरु वशिष्ठ जी किहिस हे ला, बोले, कौन ला? भरत भैया ला। भरत, तोर पिता सोचने व्यक्ति नहीं हे भरत। भाई, राजा दशरथ जी महाराज जेन कार्य ल करके बैठे रहिस हे, जेन आराध्य ल लेके बैठे रहिस हे, वो सोचे के लायक नहीं हे भरत। जेन भरत जी महाराज जे स्वयं धर्म के मूरत हे भाई, धर्म के जेन मूर्ति हे भरत भैया हा, कतका तपस्या करिस होही भाई। वो भरत भैया हा ना जाने अपन महतारी ल कतका अपशब्द बोले हे भाई, तब राम राज्य आए हे। राम राज्य इसने साधारण बर नहीं आए हे जी। राम राज्य लाए बर एक महतारी के त्याग हे, एक भाई अयोध्या बर लड़े हे, वो राम बर लड़े हे भाई। ननिहाल ले जब भरत भैया वापस आथे, भरत भैया जब वापस आथे त अपन महतारी ला सफेद पोशाक में देखथे। सफेद पोशाक में देखने के बाद कहिथे, माँ, तैं अयोध्या नगरी के रानी अस तैं ह, तोला सफेद वस्त्र धारण शोभा नइ दे माँ। अइसे का अयोध्या नगरी में हो गए हे, जेमे तैं सफेद पोशाक ला धारण करके बैठे हस? अम्बा कैकेयी ह कथे, बेटा भरत, भरत, अयोध्या में मैं काम करना चाहत रहेंव भरत, विधाता ह काम ल बिगाड़ दिस भरत, विधाता ह काम ल बिगाड़ दे हे भरत। अम्बा कैकेयी ल कहिथे, माँ, अइसे का अयोध्या नगरी में हो गए हे, जेला विधाता ह काम ल बिगाड़ दे हे? अब मोर पिताजी कहाँ हे माँ? मोर पिताजी कहाँ हे? भरत भैया ल कहिथे, बेटा भरत, तोर पिता नइ हे रे, तोला सदा दिन के लिए छोड़ के चल दिस, तोर पिता ह नइ हे भरत। अतका बात ल सुन के भरत भैया रोए बर लगथे भाई, विलाप करे बर लगथे, कथे, माँ, ये दुनिया में मैं अनाथ हो गेंव माँ। एक बेटा तब तक अनाथ नहीं होय भाई, जब तक कि ओकर माँ बाप हे। भरत भैया रो कर विलाप करके कहते हैं, माँ, मैं जिए जियत अनाथ हो गेंव, कम से कम जावत समय में मोर नाम ल लिस होही माँ। भरत भैया ल कथे, भरत, वो तोर नाम ल नहीं हे भरत, वो राम के नाम ल ले हे रे। राम राम कहि राम, राम राम कहि राम, अउ तनु परिहरि रघुबर बिरह भजहु गयहु सुरधाम। भरत, वो तोर नाम ल नहीं, वो राम के नाम ल ले हे रे। भरत भैया कहिथे, माँ, अइसे अयोध्या नगरी में अइसे का कारण हो गे कि राम भैया घला नइ रिहिस अउ महूँ नइ रेहेंव माँ? अइसे का अयोध्या में कारण हो गे? भरत भैया ल कहिथे, बेटा भरत, एक समय के बात हे भरत, राम ला राजगद्दी देवत रहिस हे भरत, मोला नइ पूछे रहिस हे रे। मोला मंथरा के माध्यम से पता लगिस कि राम ला राजगद्दी देने वाला हे। मैं वो मंथरा के सहायक से दो वरदान मांगेंव भरत, दो वरदान मांगेंव मैं ह। पहला वरदान तोर बर राजगद्दी मांगेंव भरत, अउ दूसरा वरदान वो राम बर बनवास मांगेंव भरत, वो राम बर बनवास मांगेंव रे। राम जी के बनवास ल सुनने के बाद भरत भैया ह, भरत बिसरे पितु मरन सुनत राम बन गएनु भाई। ये दुनिया में ऐसा कोई शख्स नहीं है जे अपन पिता के मृत्यु ल भूल जावे। लेकिन भरत भैया जब राम जी के बनवास ल सुने भाई, तो अपन पिता के मृत्यु तक ल भुला जथे। अउ वही जगह में सौगंध खाथे अउ कहिथे, अम्बा कैकेयी, जब दो वरदान मांगे त तोर कलेजा टुकड़ा टुकड़ा काबर नी होगे, तोर जबान में कीरा काबर ना पर गे? आज से ये भरत ह सौगंध खात हे, अम्बा कैकेयी, जब तक तैं जिंदा रहिबे, तब तक मैं जिंदा रहूं, तब तक तोला मैं माँ ने कहंव, तोला माँ ने कहंव। विचार करके देखथन भाई, जेन महतारी ह माँ के ममता में डूब के एक बेटा के लिए सारा अवध्या नगरी में बदनाम हो गे, वो भरत भैया ह कहिथे कि तोला माँ ने कहंव कहिके, अम्बा कैकेयी के ऊपर का गुजरे होही भाई, विचार करके देखथन ए बात ला। अम्बा कैकेयी कथे, भरत, ते अच्छा बेटा नइ हस भरत, ते अच्छा बेटा नइ हस रे। अच्छा बेटा तो वो राम हे, जे जावत समय में मोर पाँव ल पर के गे हे भरत। अच्छा बेटा तो वो राम हे रे, अच्छा बेटा वो राम हे भाई। अम्बा कैकेयी ल दुनिया गारी देथे जी, अम्बा कैकेयी काबर ए कार्य ल करे हे, कभी विचार करके देखे हन? भाई, ये वास्तविकता राम राज्य लाने वाली रहिस अम्बा कैकेयी ह, एकर सेती करे हे भाई। दुनिया कथे कि अम्बा कैकेयी ह कुछु नी खोए हे भाई। माता कौशल्या केवल एक बेटा ला खोए हे, राजा दशरथ अपन प्राण ला खोए हे, भरत भैया एक भाई ला खोए हे, लेकिन अम्बा कैकेयी काला खोए हे, विचार करके देखथन ए बात ला। अम्बा कैकेयी ह एक पति ला खोए हे भाई, अम्बा कैकेयी पति ल खोए हे, अवध्या म बदनाम होए हे, अउ साथ साथ दू झन हीरा जइसे बेटा ला खोए हे भाई, दू झन हीरा जइसे बेटा ला खोए हे। अम्बा कैकेयी काबर करिस होही जी, विचार करके देखथन। माँ के ममता करवाए हे भाई, माँ के ममता का होथे? राम राज्य के निर्माण करे बर माँ के ममता अथक प्रयास करे रहिस हे भाई। ओ माँ के ममता का होथे? एक गांव के बात याद आ जथे भाई। एक गांव में अंधरी महतारी रहिथे, अंधरी महतारी रहिथे, ओकर एक झन बेटा रथे भाई। वो अंधरी रहने के बावजूद भी दूसरा घर में काम कारज करने के बावजूद अपन बेटा के पालन पोषण करे, अपन बेटा के देख रेख करे भाई। प्रतिदिन वो लइका ल स्कूल छोड़े बर जावय, स्कूल ले घर लावय लइका ल, सुंदर भोजन करावय भाई। भोजन कराने के बाद प्रतिदिन की सेवा करय लइका के। एक दिन लइका ल महतारी स्कूल छोड़े बर जावत रहिस हे। ध्यान चाहूं मैं आप सभी के, महतारी ह एक दिन लइका ल स्कूल छोड़े बर जावत रहिस हे। महतारी ल कहिथे, माँ। का होगे बेटा? तैं मोला छोड़े बर मत आ माँ, दुनिया वाले ताना देथे वो, वो अंधरी के बेटा आगे हे, वो कुरूप के बेटा आगे हे, तैं मोला छोड़े बर मत आ माँ। बेटा ल कथे, का होगे बेटा? नहीं आंव रे, तोला छोड़े बर नहीं आंव बेटा, नहीं आंव। वो बेटा ह पढ़ लिख के ग्रेजुएशन पास आउट कर लेथे भाई। महतारी ला गांव में छोड़ के शहर में जाके बस जथे। बेटा के याद में रोवत रहिथे महतारी ह, हे भगवान, हे परमात्मा, कब मोर बेटा के दर्शन होही भगवान? जब मैं छाती भर लगा लेतेंव, मोर अंतस भर लगा लेतेंव भगवान, कब मोर बेटा के दर्शन होही? हे परमात्मा, मोर बेटा के दर्शन करवा दे भगवान, कहिके महतारी रोवत रहिथे भाई, बिलखत रहिथे। एक दिन अइसन अवसर आ जाथे कि महतारी जान डारथे कि अब मैं ये दुनिया में रहने वाला नहीं हूँ, अब दुनिया छोड़ जाने वाला हूँ भगवान। मोर बेटा के मैं दर्शन कर लेतेंव, एक आवाज सुनतेंव भगवान, कहिके एक गांव के पढ़े लिखे व्यक्ति से चिट्ठी लिखाथे भाई। चिट्ठी ल धर के शहर चल देथे बेटा ल खोजे बर। एक जगह एक बंगला में वो बेटा ह रहत रथे भाई। ओ जगह में शोर संदेश पा लेथे बेटा के। ओ जगह में चपरासी ह खड़े रथे, चपरासी ल कथे, बेटा, जेन तोर घर के मालिक हे ना, जाके बता देते रे, जाके बता देते तें, ओकर माँ मिले बर आहे। चपरासी जाके बताथे भाई कि भाई, वो कहिथे, साहब, न जाने वो कतका दिन के खा हे, नी खा हे, मैला कुचैला कपड़ा पहने हे, तोर माँ वो कहाथे साहब, तोर माँ वो कहाथे। लेकिन वाह रे बेटा, जा कहि देबे कि ओकर शोर संदेश लेने वाला नहीं हे, ओकर पूछने वाला नहीं हे। दुरिहा में जाके सुन, महतारी जब ये बात ल सुन के कहे, माँ, महतारी कतका बात ल सुन के कहे, बेटा, का होगे, ते दर्शन नी दे सके रे, मोर से नी मिल सके, का होगे बेटा? तोर आवाज ल सुन के मोर आत्मा तृप्त होगे रे। कहि के महतारी घर वापस लौटत रहिथे भाई, एक ट्रक महतारी ल कुचल देथे। कुचलने के बाद महतारी के हाथ ल, महतारी का जब दौड़त दौड़त बेटा जाके देखे, ओकर हाथ में चिट्ठी लिखाए रहिथे भाई। ओ चिट्ठी में लिखाए रहिथे, बेटा, ते मोला आज कुरूप कहि के छोड़े रहे रे, जानना चाहत हस कुरूप मैं काबर रहेंव? कुछ पंक्ति में अपना उपसंहार करना चाहूँ भाई। वो पंक्ति में लिखाए रहिथे, वो हे चिट्ठी में लिखाए रहिथे बेटा, वो चिट्ठी में लिखाए रहिथे, बेटा, एक समय के बात हे रे, एक जगह में घर बनत रथे बेटा, खेलत खेलत ते गिर जथस, तोर आंख में चोट लग जथे बेटा, डॉक्टर कर दौड़त दौड़त मैं ले जाने के बाद तोर इलाज करवाथों, लेकिन डॉक्टर हाथ ल उठा देथे कि बे आज ले तोर बेटा ह जनम भर के ले अंधरा हो गे हे वो। ते जानना चाहत हस बेटा, मेरे एक आंख ल निकाल के मैं तोला दे रहेंव, अंधरी मैं नहीं बेटा, अंधरा तो तैं रहे रे, अंधरा तो तैं रहे। ए माँ के ममता भाई, जे राम राज्य में कथक प्रयास करे रहिस हे। इन्हीं बातों के साथ जे सदा चलहि सदा पावहि सो कहीं नहीं भय शोका। जेन राम राज्य में जे राम गए, राम राज्य की स्थापना होने के बाद जेन व्यक्ति ऐसे निरंतर कहे कार्यरत होने के बाद ओकर जिंदगी में कोई शोक नहीं है। दैहिक, दैविक, भौतिक ताप, राम राज नहीं काहू व्याप। इन्हीं पंक्ति हम चर्चा परिचर्चा कर रहे थे। वक्तव्य शैली में अगर त्रुटि हो तो हम क्षमा प्रार्थी। आइए अंतिम भजन के साथ इस मानस बगिया से विदाई। बोल दे सियापति रामचंद्र की जय। काजल लागे, काजल लागे केर करा, सुरमा सहा न जाय। अर जिन नैनन में श्याम बसे, तो दूजा कौन समाय। मीराबाई, ध्यान से सुनना, मैं प्रश्न पूछा हूं। 5 साल के मीराबाई अपन माँ के साथ एक ठन शादी में जाथे। अउ आए के बाद पूछथे, "मोर शादी काकर सन होही माँ?" माँ कथे, "अभी ते 5 साल के हस बेटी, काकर सन तोर जोग जोड़ी लिखा हे, तेन ल अभी कइसे बतावं?" लेकिन बाल स्वभाव के कारण जिद कर बैठिस मीरा, "बता न माँ, मोर शादी काकर सन होही? बता न माँ, मोर होने वाला दूल्हा कइसन रही वो?" लइका के जिद ले थक हार के कन्हैया के मूर्ति ल देखा दिस, "ले बेटी, ये मुरली वाले कृष्ण कन्हैया तोर दूल्हा आय।" हकीकत में मान गए मीरा। बचपन से लेके यौवन तक के कन्हैया से प्रेम करिस, कन्हैया के पूजा पाठ करिस, कन्हैया के भक्ति करिस। लेकिन बताओ, का भविष्य में मीराबाई के शादी कन्हैया से होइस? जी नहीं। राणा परिवार में ब्याह के चले गे मीरा। कोन परिवार में? भजन में आथे ना, राणा ने विष दिया, मानो अमृत पिया, ऐसी लागी लगन, मीरा हो गई मगन। राणा ने विष दिया, विष मतलब जहर। क्यों? ससुराल में ऐसी क्या घटना घट जाती है जो मीराबाई को जहर देके मार डालने की कोशिश की जाती है? कारण कुछ नहीं, यही था, तन भले बिछड़ गए लेकिन मन से कभी मीराबाई नहीं बिछड़ पाइस। और रोज कन्हैया के सुरता म आंखी से आंसू के गंगा जमुना बोहात हे भाई। काहे तेरी अखियों में पानी, काहे तेरी अखियों में पानी, चलिए, ये कृष्ण भजन, अंतिम भजन, पुनः आप सबकी कंजूसी भरी तालियों के साथ। कृष्ण दीवाने मेरा श्याम दीवाने, कृष्ण दीवाने मेरा श्याम दीवाने, काहे तेरी अखियों में पानी, काहे तेरी अखियों में पानी, काहे तेरी अखियों में पानी, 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 काहे तेरी अखियों में पानी। कृष्ण दीवाने मेरा श्याम दीवाने, कृष्ण दीवाने मेरा श्याम दीवाने, मेरा कृष्ण दीवाने, हो मेरा श्याम दीवाने, हो मेरा कृष्ण दीवाने, हो मेरा श्याम दीवाने। प्रेम से बोल राधे राधे। जब जब कन्हैया के बंसी बाजे, मीराबाई दौड़े दौड़े घर के दुआरी में निकल जाए। दुनिया के कोई भी ससुराल ये बात बर्दाश्त नहीं कर सके। ककरो घर के बहू शादी के बाद भी पर पुरुष ला सपना में भी विचार करे। चुंदियात खींचत लान के मीरा धांध हे, पूरा खानदान के नाक कटात हस तैं। मीरा कथे, मैं जब भी कन्हैया के मुरली सुनथों, मैं अपन आप ला रोक नहीं पावंव। आज मोला माफ कर दव, मैं कल से गलती नहीं करंव। पूरा परिवार, पूरा ससुराल से माफी मांगिस मीरा। कोन परिवार में गए हे ससुराल? हाँ, क्षमा मांग के किथे, स्वामी, मुझको राणा जी माफ करना, गलती म्हारे से हो गई। मुझको राणा जी माफ करना, गलती म्हारे से हो गई। के बेर के गलती ल माफ करबे? फेर कन्हैया के मुरली बाजे, फेर मीराबाई झूम जाए। एकरे कारण खीर म जहर मिला दे दे गिस। कन्हैया कथे, "पी, पी, पी, तोला कुछ नहीं करना हे, जेन कुछ करना हे, मोला करना हे," कहे का? हंस के पी ले विष का प्याला, काहे का डर तोरे संग गोपाला। हंस के पी ले विष का प्याला, काहे का डर तोरे संग गोपाला। तेरे तन के ना होगे हानि, तेरे तन के ना होगे हानि। कृष्ण दीवाने मेरा श्याम दीवाने, कृष्ण दीवाने मेरा श्याम दीवाने, मेरा कृष्ण दीवाने, हो मेरा श्याम दीवाने, हो मेरा कृष्ण दीवाने, हो मेरा श्याम दीवाने। दुनिया के हर माँ, हर परिवार अपन बेटी ल ससुरार भेजथे ना, कहीं सिखो पढ़ो भेजथे। मइके में चर्रस ले गोठिया देथस तभो चल जाथे बेटी। ससुरार में हिसाब से गोठियाना बताना, छोटे बड़े सबके सम्मान करना, मस्त सबके सामने मुड़ी ढांकना कि मोटा ले देखो, मस्त ससुर के सामने, जेठ के सामने, बैसाख के सामने, बैसाख तो होबे नहीं करे, ये सब बात ओला नहीं बताए गिस। ओला एक चीज सिखाए गिस कि बेटी, ते शादी के बाद सबके चेहरा देख ले, एक झन के चेहरा कभी मत देखना। अब वो कोन? वो मुरली वाले बिलवा, जेकर चेहरा म पहिली 16,108 झन के झगरा चलत हे। थोरकन प्रेमिका कन्हैया के, पता नहीं जे कौन सा नशा करता है, श्याम मेरा हर एक से वफा करता है। उस कन्हैया से कभी नजर मत मिलाना। क्यों? ओ तेरे गोकुल नगर तूने पहले नजर, जब नजर से मिलाई नशा छा गया। तेरी गोकुल नगर तूने पहले नजर, जब नजर से मिलाई नशा छा गया। अरे कन्हैया इतना खूबसूरत, इतना हैंडसम कि गोकुल के मन कन्हैया ला सोगाय। What do you mean by सोगाना? कइसे सोगात होही बताओ सियान मन। देखो, अब तो गांव-गांव स्ट्रीट लाइट लग गे, मोबाइल मन में टार्च हो गे। पहिली के समय 12-1 बजे रात, ते गांजर के ही ये पारा ल ओ पारा जाते नहीं, 12-1 बजे रात की, त कोनो न कोनो कर पहुंचई देते वो। आई बात समझ में? नहीं समझे? अउ समझा दो। सूत गे गांव भर हा, छुपत हे आधा रात के, आधा रात के गा चंदवा बइगा, उसने छुपत हे आधा रात के। अभी समझे हो, अभी भी नहीं समझ हो तो मैं बंग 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 बर के थोड़े देखाहूं तुमन। नानचन लइका रात कन करेर करेर रोत हे, हाय हाय जम्हात हे। सात ठन लाल लाल मिर्चा के व्यवस्था कर लेना। लइकोरी मन बन ध्यान से सुनो वो। सात ठन सूखा वाले मिर्चा, चिरई के खोंधरा, बोइर के कांटा, एक चिमटी नमक, एक चिमटी सरसों, एक ठन झरे वाले केंस, सफा फुग्गा मत दे करो, फुग्गा बेचे मन कर केंस के, सब ला मिला, सर से पांव तक के उतार अउ चूल्हा के बरत आगी में लेके डाल। आगी में डाले के बाद भी मिर्चा तोर नाक में नी खरखरात हे, त मान के चल तोर लइका ला नजर। तोला कोरोना भर नहीं रहना चाहिए भाई। तोर नाक कान कोरोना के मारे बोजाय रही हे, त मोला कहीं ममहात नहीं हे, खरखरात नहीं हे कबे। That is your personal matter. इतना सारा फार्मूला बताहूं, पूरा फेल खा जाही। ये बिचारी दुखियारी, वो जादूगर के प्रेम में दुख पात हे, वो दुख में भी आनंद हे भाई। प्यार झूठा सही दुनिया को दिखाने आजा, प्यार झूठा सही दुनिया को दिखाने आजा, तू किसी गैर से मिलने के बहाने आजा, तू किसी गैर से मिलने के बहाने आजा। छोड़ के न जा कन्हैया, छोड़ के न जा रे छलिया, तुझको मैंने ये दिल दे दिया, तुझको मैंने ये दिल दे दिया। हर तरफ मीराबाई के नाम नहीं, कन्हैया का नाम हम जब भी सुनते हैं, किसके साथ, है ना? जी हाँ, सुन ले एक ही नाम। श्री राधे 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 बरसाने वाले राधे, राधे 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 बरसाने वाले राधे, हर जगह राधे। भज मन राधे राधे, राधे गोविंदा, राधे राधे, राधे गोविंदा। रांधे, पोरसे, अचोय, राधे कथों त रांधे। मीराबाई हर जगह राधा का नाम सुनती थी। ये बात से दुख होना जाहिर है। एक प्रैक्टिकल बात बताओ, साजन चले ससुराल पिक्चर देखे हो? कौन हीरो के? हाँ, बोगिंदा। अन्यथा मत लेना, मैं का होथे, तब्बू के साथ ज्यादा बेर ले गोठिया देथे ना, त करिश्मा कपूर के दिमाग खराब हो जाथे। तुम तो जस्ट लाइक दिस। मीरा कथे, कन्हैया, ते हमेशा राधा राधा कहत रहिथस मालिक। मीराबाई भी बचपन से तोला प्रेम करिस, तोर नाम के माला फेरिस, तोर नाम लेके ससुरार में झगरा करिस, जहर पी गे। का मीराबाई के कोई कदर नहीं है कन्हैया? तब कन्हैया कहते हैं, मीरा, वो समय भी आही जब तोर मोर कहानी एक इतिहास बनाही। तोर मोर पवित्र प्रेम के बातें अलग है पगली। तेरी मेरी, तेरे मेरे, तेरे मेरी कहानी। हाँ, तेरी मेरी, तेरे मेरे, तेरे मेरी कहानी। जब मैं बादल बन जाऊं, तुम भी बारिश बन जाना, जो कम पड़ जाए सांसें, तुम मेरा दिल बन जाना। सिर्फ राधा नहीं है मेरे रानी, राधा नहीं है मेरे रानी। कौन दीवानी? क्या बात, किसकी दीवानी? करिश्मा के नहीं वो, कृष्णा के। अब मैं लहर देता नहीं, तो मैं तो गांव भला जेठ थोड़े मानूं। कृष्ण दीवाने मेरा श्याम दीवाने, कृष्ण दीवाने मेरा श्याम दीवाने, दीवाने दीवाने मेरा दीवाने, दीवाने मेरा दीवाने, दीवाने दीवाने, हो मेरा कृष्ण दीवाने, हो मेरा श्याम दीवाने, हो मेरा कृष्ण दीवाने, हो मेरा श्याम दीवाने, तेरे दीवाने, दीवाने, तेरी दीवाने, दीवाने, तेरी दीवाने, दीवाने, तेरी दे दे बाबा ने ने, दे दे बाबा ने, तेरी दे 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 बाबा बाबा ने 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 ने, दे दे बाबा ने, तेरी दीवाने, दीवाने। प्रेम से बोले वृंदावन बिहारी लाल की जय।